जय सनातन संगवारी हो, मोर नाम ओम प्रकाश हे। हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। हम बहुत समय से अपन भारतीय संस्कृति, भारतीय सम्मान के ऊपर ध्यान देथन अउ हम कोशिश करत हन कि अपन भारतीय वस्तु के ही हम खरीदारी करन। तो वही दौरान हम अपन एक सनातन धर्म ला बढ़ावा दे के खातिर सनातन हाट करके जो वेबसाइट हे, जिहाँ अपन भारत के अउ सनातन धर्म के जोन अपन संस्कृति के सामान हे, हवन वगैरह हे, हवन के सामान हे, अउ हमर वेद हे, शास्त्र हे, तो वहाँ सब आप मन ला मिल जही। तो हम वहाँ से ये हवन किट मंगाए हवन। हम एला सोमवार के पिछले हफ्ता में ऑर्डर करे रहे हन, आज ये हमारे पास में पहुँच गे। तो हम आवा एला ओपन करके देखथन कि एमा का का सामान हमन ला प्राप्त हे। तो चलो संगवारी हो, ये पूरा पैक हे, है ना। ये आज हमन ला दोपहर में मिलिस हवय। तो हम ओपन करथन, खोलथन एला, खोल के देखथन। ये हम करीबन एला 2900 रुपया के मंगाए हन। साथ में हवन किट के साथ में कुछ कुछ पुस्तक भी जो है हम अलग से मंगाए हन। इसे हवन किट के तो कीमत रहिस हवय करीबन 2100 रुपये कुछ पैसा। तो ओमा हम साथ में एक दो ठी किताब, संस्कार विधि हे अउ ऐसे कुछ और बुक हे, तो साथ में करके हम 2900 रुपये कुछ एमा दे रहे हन। मैं इसे फिलहाल एमा पेमेंट तो लगभग तुरंत दे बर लगथे, जेन समय ऑर्डर करना रहिथे वो समय। फिर ये वह पार्सल ये जोन हे बन के आथे हे, एमा ऐसे बात नहीं है कि चल हम पेमेंट कर दे हन तो हमें मेर आही कि नहीं आही, है ना। कुछ लगत तो हे तो आप मन एमा ईमेल भी कर सकत हो, ईमेल करहू तो आप मन तुरंत रिप्लाई मिलही। मोला भी लगत रहिस, अरे यार मैं एक हफ्ता ऐसे हो गे, अभी तक के सामान आए नहीं है, तो मैं ईमेल के मैं एक बार पूछ के देखा करके, तो मैं वहाँ ईमेल भेजे हूँ, तो वहाँ से मोला रिप्लाई आइस हे कि भैया आप मन अपन जोन ऑर्डर के कोड हे, जैसे ये कोड हे अपन में, है ना, कोड हे, ये है 21080। तो ये कोड ला भेजो करके, तो ये कोड ला भेजेन हम, ओकर बाद कल ही भेजे हन, अउ ये आज सामान हमर मेरन पहुँच गे, है ना। तो हम एला खोलत हन, खोल के देखथन एमा का का सामान हमला प्राप्त हे। तो आप मन हमर चैनल से बने रहो, हम आप मन ला दिखात हन एमा का का हे तेन ला। ये संगवारी हो, एक किताब हे दैनिक अग्निहोत्र, अग्निहोत्र कइसे करना चाहिए, है ना, ओखर बारे में पूरा जानकारी एमा हमन ला प्राप्त हे। एमा मंत्र भी हे, मंत्र के साथ में ये एखर विधि हे अग्निहोत्र के। एमा प्रार्थना वगैरह हे, पूर्णाहुति मंत्र हे, गायत्री मंत्र हे, है ना, सब एमा दे हवय, कौन प्रकार से हमन ला हवन करना चाहिए, अग्निहोत्र हवन। और साथ में हमला लोटा मिले हे, तांबा के, शुद्ध ये है। ये दो आचमन पात्र भी है। ना, ये सब हमला मिले हवय। और साथ में हवन कुंड भी है। ये करीबन 10-12 इंच के है, है ना, बढ़िया मजबूत भी है। और ये पकड़े वाले साथ में एमा हैंडल भी दे हवय, ये उठा के कहीं भी ले जाके रख सकथन हमन ह। और हे साथ में ये हवन के सामग्री भी है, एमा बहुत से औषधि वगैरह सब मिले हवय हवन करे बर। तो ये भी हमला बने बनाए प्राप्त होए हे। और दो थाली अलग से है। और साथ में दो आचमन के चम्मच भी है। और ये दीप भी है, पीतल के दीप है, थाली भी ये पीतल में है दोनों। और ये हवन करे के भी है, है ना? तो ये सब सामान हमन ला ये सनातन हाट से प्राप्त होए हवय। ये सब सामग्री यहाँ रखे हुए हैं, है ना? और ये है, और ये दैनिक अग्निहोत्र मंत्र ये है, और ये पात्र सब यहाँ रखे हुए हैं। तो आप मन ला हम एक बार बैक साइड करके हम आप मन ला दिखा देथन।